ए वीडियो देखे से पहली वीडियो के पहला भाग ला भी देख लो, कोकड़ा खा के। एकर से ये वीडियो ज्यादा समझ में आही अउ ज्यादा मजा आही। वीडियो के लिंक डिस्क्रिप्शन में दे देहन, चेक कर लू। अब देखव अटर्रा चाट के। का करबे, आजकल के लइका मन तो बिगड़ गे हें, हैं? बस ले उतरथे, भट्टी में जाके खुसरथे, होटल में जाके हाड़ा गोड़ा चुचरथे, उपराहा में घर में जाके डौकी लइका ल कुचरथे। बाबा। अरे, आ, आ, आ बाबू, बैठ। ते काकर संग गोठियाथस गा? अरे, का करबे बाबू, मैं तो खुद बइगा आदमी हाँ। हाँ। भूत, परेत, मरी, मसान सन गोठियावत हँव गांजा धूक के। अइसे का? त मोला तो नइ दिखत बाबा। भूत, परेत, मरी, मसान कोनो ला नइ दिखे बाबू। परेवा काट के मोही बना दिखथे, घुघुआ मार के। बाबा, ते मोला दिमाग बताहस, ते तो उल्टा पड़ गे गा। केकरा खा के? का अइसे उल्टा पड़ गे बाबू? बीड़ी जला के। बाबा, ते तो मोला केहे रहे हस, पानी पानी ल पीबे कहिके, लेकिन सारा बेटा पेट्रोल पिया गे, टूरी मन ला लाइन मार के। वाह, ते तो गड़बड़ कर दे बाबू, लिमऊ चाट के। बाबा, गलती तो हो गे हे, अब पेट में पेट्रोल ह चली दे हे, अब तिही एकर उपाय ल बता बाबा, अटर्रा चाट के। देख बाबू, पेट्रोल तो अलग हो जाही पेट से, फेर गाड़ी में काम नइ आय बाबू, चलही ते बता, असोड़िया मार के। बाबा, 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 अब मोला पेट से पेट्रोल निकालना हे, गाड़ी में काम आय त मत आय बाबा, तेकर उपाय बता बाबा, टेंगना मार के। देख बाबू, तोला पेट्रोल ला निकालना हे पेट से, तो अच्छा गरम गरम चीज खाए लगही तोला, आगी जला के। गरम गरम चीज खाए से का होही बाबा? देख बाबू, गरम गरम चीज खाबे नहीं तो पेट्रोल हा गरम के संपर्क में आही, तब दोनों के रिएक्शन होही बाबू, तहाँ ले वो गैस बन के उड़ जाही। का हा गैस बन के उड़ही? पेट्रोल हा चिटरा मार के। पेट्रोल हा उड़ही कथस, त कोन डहर ले उड़ही बाबा? लजा के? जहाँ से निकलना है बाबू, वहाँ से निकलही बम फोड़ के। ए, चिंता मत कर बाबू। ठीक हे बाबा, कोनो हादसा होही देख लेबे तेहा, बासी खा के। अपने सीजी शो।